का हाल चाल बा जजमान? अरे पंडित जी सब ठीक बा, रहुआ आ गई नी। अरे बारे पंडित जी ऊ एक काम बा, तनी एहने सुनी ना। हाँ। ऊ जात पानी आप शेखर और भवानी के कुंडली देखे नू। हाँ। लेकिन मुहूर्त हमरा कहला के अनुसार निकल गया। समझा ताड़ा ना? ऊ गुण अवगुण मिलावे के ना, इशदिया तोड़े के पा। और अगर ऐसे ना भइल तो रहुआ समझ लीही हमारा बहन के पास दक्षिणा के साथ साथ गनौ बा। अरे जजमान, रहुआ चिंता मत करी, वहाँ पूजा पाठ के सब तैयारी हो गई बा जजमान। हाँ। वहाँ बोलबाल हमार हुई, पर शब्द राउर होखी। वाह वाह, राधे राधे पंडित जी। राधे राधे। वाह वाह, राधे राधे। चली तब, चली राधे राधे। दूध दही खीर तोरा हाँ, सब चली, चला। चली। आवा मार पंडित जी। का सोच रहल बानी पंडित जी? अरे जल्दी से मुहूर्त निकाली ना। अरे जीजा, पंडित जी बहुत अंतर्यामी बाड़ेन, केहू के कुंडली बिगा मतलब सुधार देलेन। हाँ पंडित जी, देवी माता के नाम लेके कोनो शुभ मुहूर्त निकाल दी। हाँ निकाल दी। हाँ। पंडित जी का भइल पंडित जी? सब कुशल मंगल त बा ना? अरे तनी छींक आ गई है, इहे से तनी छींक लेनी है। शुभ समय में छीके के ना चाहिए। छीक बंद करी और जल्दी से शुभ मुहूर्त निकाली। निकाला तनी। वाह वाह, का कुंडली बा। ऐसन कुंडली हम अपना जीवन में कब्बो न देखले रहनी। ऐसन लागता जैसे दोनों के जोड़ी जन्मों जन्मों खातिर भइल बा। ये हमके का हो गइल? ये हम का बोल रहल बानी? बिल्कुल श्री राम और सीता मैया जैसन जोड़ी बा। जय श्री राम। हमार ज्योतिष विद्या ई कहता, ई कन्या तोहरा घर में रही तो तोहरा घर के स्वर्ग बना दी। अरे पंडित, कौन के बारे में बतावा? ई का हे बोला पंडित हमरा जी, से? जब कुंडली सारा सही बात, एगो शादी के शुभ मुहूर्त भी निकाल दी। हाँ निकाली। देखो तनी जजमान, ई महीना के 28 तारीख के शुभ मुहूर्त बा। एही मुहूर्त में श्री राम और सीता जी के शादी भइल रहे। जय श्री राम। हे पंडित जी, आशीर्वाद दी। हे सब चाचा जी, बधाई। शुभ मुहूर्त तो निकल गइल बा, अब ये खुशी में सबके साथ में खाना खा ली। हाँ चलल जाओ, खाना खा लिहल जाओ। हाँ आई सब भेजी आई। हाँ चलिए। जी। आओ बेटा, चलो। तोहरा किया बोला रही लंका दहन करे बदे और तई सुंदर कांड सुना देले। तोर देख अब कैसे। अरे जजमान, हम तक कांटा बरसावत रहनी, पता ना अपने से कहां से फूल बरसे लागल। अच्छा, तोर हम निकाल ले। तई बहुत श्राद्ध में पूरी खैले हो बेरे पंडितवा। अरे भाई टेंशन तू मत कर। ऐसे कुकुर के फुकला से ना कोनो हाथी यहाँ पर रास्ता ना बदल देला। ये हमार भविष्यवाणी कहा था। भाड़ में कल तोर भविष्यवाणी करते बात तो शेर और हाथी का करेले और काम सारा दलिद्र मतलब करे। मुहूर्त निकल गइल बा और अगर ऐसा नहीं रहल ना तो ब्याह में नागिन डांस करे खातिर तैयार हो जो। नहीं भाई, एकदम ना हो दे। जाने लू जे गिरेला वो भागेला और जे घुटनुए के बल से चलेला वो भागी। नानू सिर्फ एक काम करा, भवनिया के तू मंदिर तक लेके आवा, बाकी काम हम कह दिए। ओकर फील्डिंग सजौले बानी। हाँ बहन।
बिटिया हम सोचतानी कि माता रानी के दर्शन कर लेवल जा, जिससे कि तोरा जीवन में कोनो तरह का कष्ट ना हो। हाँ दीदी, और हमनियो कोनो मुश्किल ना बा। मतलब चला राहु काल की शुरुआत हो गई। चला बहू के लेके चल। चला बहू एहने से। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय नमः। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय नमः। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय नमः। बेटा ये अघोरी बाबा हुआ, इनके पास बहुत अद्भुत शक्ति होला और इनकर भविष्यवाणी तो कभी गलत हो ही ना सकेला। चला ना तेरे बारे में कुछ पूछल जाए। चला दीदी चला। चला तेरा बच्चन न जाए खाली। ओम स्वाहा। बाबा प्रणाम बाबा। खुश रहा। ये हमार बहू बिया। बहू? हाँ। ये बहू कैसे हो सकेला? अब ही तो रीति रिवाज से एकर ब्याह नहीं खे भइल। बाबा आप तो महाज्ञानी बने, चमत्कारी बने। बाबा और बताइए ना हमरा पतों के बारे में। हवा तोहर हाथ देख के बतावत है। हाँ बेटा जा जा जा। ई कन्या तो बहुत भाग्यशाली बा, लेकिन एकरा के अपन असली माई बाबू के प्यार ना मिलल ह। केहू दूसर एकर परवरिश कैले बा। बाबा रउआ सच में बहुत ज्ञानी बानी। का रउआ बता सकेला कि हमारे असली माई बाबूजी कहाँ बाड़े? बच्चा ये तो हम नहीं बता सकत। हाँ लेकिन एगो श्राप बा तोहरा जिंदगी में। श्राप? कैसन श्राप बाबा? जबरदस्त विधवा योग बा। और ये विधि के विधान बा। बाबा ये विधवा योग जबरदस्त विधवा योग बा और कहूँ मिटा ना सकेला। बाबा इक्का अनाप शनाप बकत बनी आप हैं? अरे हमार पतो लाखों में एक बिया और जब से ही हमरा घर में आयल बिया ना हमार घर मंदिर हो गइल बा, मंदिर। तोहरा के विश्वास नहीं के हमरा बात पे? ताई लड़की के 21 दिन अपना घर में रख के देख, तोहर लड़का के मृत्यु निश्चित बा। बाबा बाबा कौन तू उपाय होगी? ये विधाता के लिखल विधान बा और ये विधान केहू मिटा ना सकेला। ये होई त होई। बाबा अगर हमके पहले पता होत कि एक्टिंग कैले से इतना पैसा मिलेला तो हम काहे के भीख मांगती। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः। का रे तो के भगवान के नाम पे भी झूठ बोले में शर्म नहीं आवत? कैसन झूठ? भगवान तो पैसा होला। आई भगवान कैसन? पत्थर के भगवान तो मंदिर में छुप के बैठल बाड़े, ओकरा से कौन डर बा? अगर तोरा जैसन इंसान ई धरती पे रहल ना तो हर भक्तन के भगवान पर से विश्वास उठ जाई। देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः। देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। ताई लड़की के 21 दिन अपना घर में रख के देख, तोहर लड़का के मृत्यु निश्चित बा। ताई लड़की के 21 दिन अपना घर में रख के देख, तोहर लड़का के मृत्यु निश्चित बा। बहन मान गईलू ना अपना भाई के कमीना पंथी वाला दिमाग। जीत के जश्न की तैयारी करा। अब ही नाम हुआ। अभी भवानी के मन में अपने पति के मौत का खौफ पैदा हो गए थे। अरे बहन वो सब चिंता छोड़ दी ना, हम सब सेट करके रख ले बने। चल